सालां तक में सखाया कि मन लड़ाई दी जमीन ऐ, कन्नै में इसगी सखाना जारी रखङ, कि'यां कि साढ़े विचार साढ़े जीवन दे हर इक क्षेत्र च काफी ज्यादा प्रभावत करदे हन। हाल ही च असां लोकां गी ऑनलाइन वैबसाइट दे जरिए मन दे बारे च सवाल पुच्छने दा मौका दित्ता, कन्नै अज्ज में इसगी साढ़े टीवी दे दर्शकां कन्नै बंडना चांह्दी आं, कि'यां कि मेरा मन्नना ऐ कि जिस क्षेत्र च असां गल्ल करने आह्ले हन, इस कन्नै तुआकी बी मदद मिलग। चंगा तां जायस, एह् इक खरी शुरुआत ऐ। कन्नै एह् सब कुतै तों शुरू करना ऐ। इस बारे च कुछ अनोखे विचार एह् हन, कन्नै साकी पूरी दुनिया तों काफी बधिया सवाल मिले हन। हां, ठीक ऐ, ठीक ऐ, शुरू करो तुसी सवाल। इंदा जवाब देना शुरू करदे आं। पैह्ला सवाल उत्तरी अफ्रीका तों आया ऐ। कन्नै एह् इक सवाल पुच्छे दा ऐ कि लोक नकारात्मक विचार कदें करदे हन, जि'यां कि तुसां बदबूदार सोच दे बारे च गलाए दी ही। नार्मल रूप तों एह् कुत्थै तों आंदा ऐ? केह् एह् ओह् जेहा ऐ कि जेह्ड़ा में आपूं ही सोचदा आं, जां एह् शैतान कन्नै आए दा ऐ? सब तों पैह्लां दक्खन अफ्रीका दे सारे दोस्तां दा स्वागत करदे आं। असां तुसां कन्नै प्रीत करदे आं, कन्नै में तुआकी दस्सना चांह्दी आं कि साढ़ा दुश्मन बी ऐ। इसगी दुष्ट शतान लूसीफर गलांदे हन। इक शतान जेह्ड़ा साढ़े मन च बुरे विचार पाने दी कोशिश करदा ऐ। असल च 2 कुरिन्थियां 10 च बाइबल गलांदी ऐ कि ओह् साढ़े मन च जेह्ड़ा गढ़ बनान दी कोशिश करदा ऐ, उस कन्नै जेह्ड़े लड़ने आस्तै साढ़े अल हथियार हन, कन्नै साढ़े मन च गढ़ इक एहो जेही जगह ऐ जित्थै दुश्मन आपूं गी बसान दी कन्नै छुपान दी कोशिश करदा ऐ। तां मिसाल दे तौर पर तुसां चों कुछ लोकां दी सोच पूरी जिंदगी गलत होई सकदी ऐ, पर ओह् तुसां गी पता ही निं होंदा कि एह् गलत ऐ। में कीता हा। बचपन च मेरा शोशन कीता गेआ, कन्नै इस आस्तै में हमेशा सोचदी ही कि मेरा जीवन हमेशा ही इ'यां रैह्ङ। कन्नै इस आस्तै में दूजे दर्जे दे जीवन दी योजनावां बनाइयां, कि'यां कि में मन्नी लैता हा कि मिगी कदें बी सर्वश्रेष्ठ जिंदगी नेईं मिली पांग, कि'यां कि मेरा जीवन खराब होई चुकेआ हा। इस आस्तै जिल्ले तक में प्रभु दे वचन दा मनन करना कन्नै सच्चे गी सिक्खना शुरू नेईं कीता, क्योंकि में झूठ कन्नै लड़ी सकां, तां तक मेरे अल ओही हा जेह्ड़ा में सोचेआ हा, मेरे अल इकदम ओही हा जेह्ड़ा में सोचेआ हा। इस आस्तै बाइबल साकी सखांदी ऐ कि शतान झूठा ऐ, कन्नै एह् ओह् झूठ दा प्यो ऐ। उस च सच्चाई निं ऐ। कन्नै जिल्ले तक अस प्रभु दे वचन गी सच्चाई निं जान लैंदे, तां तक साकी झूठ कन्नै भ्रम तो बाह्र निकलने दा कोई रस्ता निं मिली पांदा। इस आस्तै मेरा मन्नना ऐ कि पैह्ला शुरू च तां बुरे विचार शतान दी तरफ तो आंदे हन, पर बाद च असां बुरे सोचने कन्नै इन्ने माहिर होई जंदे हन कि उसगी असां पर ध्यान देन दी लोड़ बी निं पौंदी। हालांकि अस उसदी मदद करदे आं। बस असां उसदे आस्तै करदे रैंह्दे हन, जां कदें-कदें दुश्मन खरी नीयत आह्ले लोकां गी इस्तेमाल करदा ऐ, बल्कि एहो जेह् लोक जेह्ड़े असां ने प्यार करदे हन, असां तो कुछ एहो जेहा गलाने आस्तै साढ़े मन च शक्क पैदा करना जां इस तरीके दी अलग-अलग गल्लां, तां मिगी लगदा ऐ कि दुश्मन केई तरीकें कन्नै कम्म करदा ऐ, केई तरीकें कन्नै, पर एह् साढ़े आस्तै प्रभु दी सारी योजनावां गी मिटाई दिंदा ऐ। कन्नै असां जिस कन्नै बी सैह्मत हुंदे हन, आखर च उसदी योजना ही पूरी करदे आं। इस आस्तै साकी प्रभु दे वचन गी जानना जरूरी ऐ। कन्नै में लोकां तो हमेशा आखदी आं कि प्रभु कन्नै सैह्मत रहो। आमोस 3:3 गलांदा ऐ, जे दो मनुक्ख आपस च सैह्मत निं हन, तां ओह् कन्नै चली सकगे? जे ओह् जिंदगी पाना चांह्दे हन जेह्ड़ा प्रभु तुं'दे आस्तै दित्ती ऐ, तां तुआकी जानना पौंग कि प्रभु तुं'दे बारै क्या गलांदे हन। तां बगैर जाने कि प्रभु दा वचन केह् गलांदा ऐ, तुसां गी निं पता कि ओह् विचार उं'दी तरफ तों हैन जां शतान दे पासों हैन। में सालां तक पूरे भ्रम कन्नै बंधन च रेही। मेरा मतलब ऐ, में 32-33 साल दी ही, कन्नै जिल्ले के उन्ना सालां च में चर्च जाया करदी ही, तां बी में समझ निं पाई कि प्रभु दे वचन दा सच्च केह् ऐ। कन्नै मिगी अपने जीवन गी इस पर आधारत करना ऐ। में चर्च च धार्मिक फर्ज पूरा करने दे तौर पर जाया करदी ही, पर जिल्ले में असल च जानेआ कि एह् प्रभु जिसदा उपयोग में अपने दमाग गी नमां बनाने आस्तै करी सकदी आं, कन्नै सिक्खेआ कि कुसै तरह स्हेई सोचेआ जाए कन्नै स्हेई जिंदगी जीती जाए, उसदे बाद एह् इक अलग क्हानी बनी गेई। इस तरह एह् तुं'दे जीवन गी बदलदा ऐ। स्हेई ऐ। हुन हस्टन बाबरा तों एह् सवाल ऐ। में इन्हां गल्लां कन्नै म्हेशा घिरेआ होंदा कि लोकी मेरे बारे च केह् सोचदे हन, कन्नै एह् सच्च कि लोकी मिगी कबूल निं करदे। मेरे दमाग च एह् रेहियै मिगी पागल कि'यां बनांदा रौंह्दा ऐ? वैल, हैलो, खस्टून च बारबरा। एह्दा कारण ऐ असुरक्षा। हमेशा तो मिगी एह् मजेदार लगदा हा कि प्रभु साकी जेह्ड़ी पैह्ली चीज दिंदे हन, कन्नै साकी दस्सना चांह्दे हन, ओह् ऐ धार्मिकता, जां उं'दे आस्तै स्हेई बने रैह्ना। कि'यां कि असां चों ज्यादातर लोकां दा, असां सारेआं दे जीवन च जेह्ड़ा हा, उसगी में बेकार आखदी ही। असां अपने बारे च बुरा मसूस करदे आं। साकी दस्सेआ गेआ ऐ कि असां हर चीज गलत करदे आं, हर तरीके दी टिप्पणियां मिलदियां हन, कन्नै जेह्ड़ी लोकां द्वारा उं'दी पूरी जिंदगी च बनी होंदियां हन, जेह्ड़ी उन्हां गी एहो जेहा मसूस करांदियां हन कि उं'दे कन्नै कुछ तां गलत ऐ। साढ़ी मसूस करने दी आदत होंदी ऐ कि साढ़ी हमेशा अप्पू दी तुलना दूजेआं कन्नै करना जरूरी ऐ, कन्नै हर वक्त उं'दे कन्नै प्रतियोगिता करना जरूरी ऐ। बल्कि कताबां च असां जिन्ना लोकां दी फोटोज दिखदे आं, ओह् काफी बधिया दिखदी ऐ। कन्नै तां दुश्मन गी साकी एह् दस्सना आसान होई जंदा ऐ कि साकी इस तरह तो दिक्खना चाहिदा ऐ, कन्नै जे एहो जेहा नेईं दिखाई दिंदे, तां अस असल च ओह् निं आं जेह्ड़े साकी होना चाहिदा ऐ। कन्नै इस आस्तै बाइबल गलांदी ऐ कि जे कोई मसीह च ऐ, तां ओह् इक नमीं रचना ऐ, कन्नै पुरानी गल्लां गुजरी गेइयां, कन्नै सारा कुछ नमां होई गेआ ऐ, जिस च सोच बी शामिल ऐ। एह् सिर्फ इक जादू दी तरह ऐ, इक पल च निं होंदा ऐ, बल्कि साकी प्रभु दा वचन अध्ययन करियै इसगी नमां बनाना चाहिदा ऐ। प्रभु साकी स्हेई दिखाने दा फैसला कीता ऐ, कि'यां कि अस अपना यकीन कन्नै भरोसा यीशु मसीह पर लगांदे हन। यीशु पर यकीन करदे आं कन्नै शरीर पर गर्व निं करदे। खैर, में असुरक्षित रैह्न दे बारे च खरे तरीके कन्नै जानदी आं। बारबरा, तुसां जित्थै ओ, उसगी में समझी सकदी आं, कन्नै शायद तुआकी पता बी निं होग कि तुं'दी समस्या एह् ऐ, पर जिसलै बी असां जरूरत तो ज्यादा ध्यान दिंदे आं कि लोक साढ़े बारे च केह् सोचदे हन, तां दूजेआं दे विचार कन्नै विकल्पां दे बारे च असां जरूरत तो ज्यादा ध्यान देने लगदे हन। इस आस्तै जे तुस अपने मकसद गी पाना चांह्दे ओ, कन्नै अपने जीवन आस्तै प्रभु दी योजना गी पूरा करना चांह्दे ओ, तां तुआकी एह् जानना जरूरी ऐ कि तुस मसीह च कु'न ओ। एह् इक गल्ल ऐ जेह्दे बारे च में निजी तरीके कन्नै जानदी आं, जेह्ड़ा तुआकी जरूरत तो ज्यादा फिकर करन तो आजादी दिलाई सकदा ऐ कि कैंह् लोक केह् सोचदे हन। हुन में तुआकी दस्सना चांह्दी आं कि तुं'दी परेशानी इक बारी च ही हल निं होंग। तुआकी असल च वचन बारै सोचना होंग, कन्नै इन्ना कि जोर कन्नै गलाना होंग, "मसीह च में प्रभु दी धार्मिकता हां। ओह् मेरे कन्नै प्यार करदे हन। मेरी जिंदगी आस्तै प्रभु दी इक खरी योजना ऐ। मिगी फिक्र करने दी लोड़ निं ऐ कि लोक मेरे बारे च केह् सोचदे हन।" एह् इक लड़ाई ऐ, पर जे तुस सिक्खी लो कि प्रभु दे वचन कन्नै लड़ाई कि'यां जित्ती सकदे आं, तां तुस इस लड़ाई गी लड़ी सकदे ओ कन्नै जित्ती सकदे ओ। बधिया ऐ। स्हेई। मिजोरी स्प्रिंगफील्ड तो सूजन जानना चांह्दी ऐ, "में हर दिन नकारात्मक लोकां कन्नै घिरी रौंह्दी आं। में कि'यां जानां कि उन्नी नकारात्मकता मेरी भावनात्मक हालत उप्पर कुसै तरह असर पांदी ऐ, कन्नै मिगी उं'दे कन्नै कि'यां बर्ताव करना चाहिदा?" चंगा तां सूजन, एह् आसान निं ऐ। में तुसें गी एह् निं गलांगी कि एह् आसान ऐ। जे तुस एहो जेह् हालातां च ओ कि तुआकी उन्हां लोकां दे विच रैह्ना पौंदा ऐ जेह्ड़े नकारात्मक हन, कन्नै सारे लोकां गी दस्सी देआं जेह्ड़े मिगी दिक्खे करदे हन, जे तुस कुसै तरीके नै सकारात्मक लोकां दे विच आई सकदे ओ, तां तुस एहो जेहा जरूर करो। पर जे तुस एहो जेह् हालातां च ओ जित्थै तुं'दे इद्धर-उद्धर नकारात्मक लोक हन, तां तुस इस बारे च कुछ निं करी सकदे। तां इत्थै कुछ मशवरे हन। इक, जिन्ना ज्यादा होई सके तुस सकारात्मक लोकां दे विच र'वो, कैंह् कि तुसां इसदा सामना करी सको। मसाल दे तौर पर, शायद एहो जेहा कोई होए जेह्ड़ा तुं'दी बेइज्जती करदा होए, कन्नै तुआकी कुछ गलत गलांदा होए, तां एहो जेह् केई दोस्तां पर ध्यान देओ जेह्ड़े तुं'दी इज्जत बढ़ांदे होन, कन्नै तुआकी प्रेरत करदे होन। एह् हमेशा मेरे आस्तै मददगार रेहा ऐ। जिसलै लोक मिगी बुरा मसूस करान दी कोशश करे करदे हे, बल्कि कदें-कदें में अप्पू कन्नै बी गलाई करदी ही, "एह् असल च उं'दी परेशानी ऐ।" मिगी याद ऐ जिसलै यीशु गलाया हा, "प्यो, इन्हां गी माफ कर, कि'यां कि एह् निं जानदे कि एह् केह् करे करदे हन।" ओह् अप्पू दे दुख दे कारण एहो जेहा करदे हन। दूजी गल्ल एह् ऐ कि में तुसां गी दस्सना चांह्दी आं, सुनो, कन्नै एह् जरूरी ऐ, तुआकी प्रभु दे कन्नै सौभाग्यता च हर दिन खरा कन्नै शांत वक्त गुजारना चाहिदा ऐ, कि'यां कि एह् तुं'दी ताकत ऐ। असल च मेरे जीवन च कुछ एहो जेही गल्लां होइयां, कन्नै हाल ही च में उन्हां चीजां दे बारे च सोचे दी ही, जित्थै मिगी एहो जेहा लग्गे करदा हा कि प्रभु ने मिगी उन्हां कन्नै बचाया कन्नै छुपाया ऐ, तां में असल च कुसै भयानक परेशानी कन्नै गुजरे दी ही, कन्नै कुसै मिगी गलाया, "तुसां एहो जेहा कि'यां करी सकदे ओ? इस चों गुजरने दे बाद बी इ'यां दिक्खे दे ओ जि'यां सारा कुछ स्हेई ऐ।" कन्नै मिगी लग्गेआ कि जि'यां उसगी ओह् काफी ज्यादा खराब हालात लग्गे दे हन जिन्ने ओह् असल च हे। कि'यां कि मेरा मन्नना ऐ कि जि'यां साढ़ी कार च शॉक एब्जॉर्बर हुंदे हन, कन्नै जिसलै एह् कुसै गैह्रे खड्डे च जंदी ऐ, तां तुआकी बुरे तरीके कन्नै झटका निं लगदा। उस तरह ही जिसलै असां असल च उन्हां पर यकीन करदे आं कि ओह् साढ़ी रक्षा करिये, तां ओह् साढ़े जीवन च शॉक एब्जॉर्बर लगाई दिंदे हन। बाइबल साकी सखांदी ऐ कि ओह् साकी सारी मुसीबतां च शांति दिंदे हन। तां जे तुसां उस नकारात्मक हालात च ओ, तां तुआकी असल च प्रभु कन्नै सौभागता करने च खरा वक्त गुजारना चाहिदा ऐ। जे तुस एहो जेहा नेईं करंग, तां एह् असल च मुश्कल होई जांग। पर जे तुस हर दिन सब तो पैह्ला प्रभु अल जांग, "प्रभु, तुस मेरी हालत जानदे ओ," तां मिगी यकीन ऐ कि जे तुस नकारात्मक लोकां कन्नै उस हालत च ओ, तां शायद तुसां इस आस्तै उत्थै ओ, कि'यां कि प्रभु चांह्दे हन कि तुसां उत्थै र'वो। तां प्रभु, एह् जरूरी ऐ कि तुस मिगी इत्थै रैह्ने आस्तै ताकत दो। मिगी असल च यकीन ऐ कि प्रभु तुआकी जित्थै बी रक्खना चांह्दे हन, उत्थै खरी प्रवृत्ति कन्नै रैह्ने आस्तै प्रभु तुसां गी आशीष देंगे तुं'दे चंगे व्यवहार कन्नै। हां। कन्नै मिगी यकीन ऐ कि हून काफी सारे लोकी बड़े शॉक एब्जॉर्बर्स आस्तै प्रार्थना करै दे हैन। बिल्कुल ठीक। नेईं, नेईं, मिगी यकीन ऐ, उ'नेंगी लग्गे दा होग कि उ'नेंगी नमें सैट दी लोड़ ऐ। तुआकी मालूम ऐ, तुस अपना शॉक एब्जॉर्बर लगाई सकदे ओ, तुसें गी जां नमां लैना पौग। हां, एह् खरा मशवरा ऐ। स्हेई ऐ, नार्थ कैरोलिना कन्नै क्रिस्टा दा इक सवाल ऐ। कन्नै ओह् पुछदी ऐ, जिसलै तुस कुसै नशे कन्नै जूझा दे होंदे ओ, ते तुस चलने आह्ली लड़ाई गी कि'यां संभालदी ओ? मिगी लगदा ऐ कि सब कन्नै पैह्लां तुआकी एह् भरोसा करना पौग कि तुआकी कोई बी चीज काबू निं करी सकदी, क्रिस्टा, सिवा सुच्ची रूह दे, जिसलै तुस प्रभु दे काफी करीब हुंदे ओ। मिगी लगदा ऐ कि शतान साढ़े बारे च झूठ गलांदा ऐ, कैंह् कि असां इस तरह दी सोच गी अपनाई सकिए। में अब सामना निं करी सकदी, में सामना नेईं करी सकदी, में निं करी सकदी सामना, एह् मेरे आस्तै काफी बड्डी चीज ऐ, में इसगी निं करी सकदी, में इसगी निं करी सकदी, एह् मेरे आस्तै काफी मुश्किल ऐ। में तुसां गी उत्साहित करना चाह्न्नी आं कि तुसां एह् गलाना बंद करो कि एह् मेरे आस्तै मुश्किल ऐ, में इसगी निं करी सकदी, एह् मेरे आस्तै काफी ज्यादा ऐ। हाल ही च में कताब लिखी, पावर ऑफ थॉट्स, कन्नै इस च 12 चीजां हन जिदे बारे च तुस जानी बुज्झी के सोची सकदे ओ, जेह्ड़ा कि तुं'दे आस्तै जिंदगी बदलने आह्ला होंग, कन्नै जेह्ड़ा तुं'दे दमाग गी नमां बनाने च तुं'दी मदद करंग। कन्नै पैह्ली गल्ल एह् लिखी कि में ओह् सब करी सकदा हां जेह्ड़ा मिगी करना चाहिदा ऐ, उस मसीह दे जरिए जेह्ड़ा मिगी ताकत दिंदा ऐ। खरा तां एह् अच्छा होंग कि इस नशे आस्तै एह् जरूरत पौंग, कन्नै एह् तुं'दे आस्तै काफी ज्यादा होंग, कन्नै इस आस्तै शायद तुस अपना पैर जमीन पर रक्खने तो पैह्लां ही डरी जांग। उस दिन तुआकी जेह्ड़ा करना जरूरी ऐ, उसगी नेईं करी सकंग। में तुआकी प्रोत्साहित करना चांह्दी आं कि सवेरे तौले ही सब तो पैह्लां गलाओ, "प्रभु, अज्ज मिगी तुं'दी मदद चाहिदी ऐ। मिगी यकीन ऐ कि अज्ज तुस मेरी मदद करंग।" जिसलै तुसां मेरी तरफ हो, तां मिगी निं लगदा कि मेरे आस्तै कोई बी चीज मुश्किल होंग। वचन सिक्खो, जि'यां, जे प्रभु मेरे हन, तां मेरा दुश्मन कु'न होई सकदा ऐ? जिसलै प्रभु मेरी तरफ हन, तां मिगी किस दा डर ऐ? इक वचन ऐ जेह्ड़ा मेरे मन च करीब इक म्हीना पैह्ले आया हा, कन्नै में इस पर सिक्खेआ बी दित्ती ही। यूहन्ना 1:4-4 दे गलांदा ऐ, "असां मसीह दे दुश्मन लोकां गी हराई दित्ता ऐ, कन्नै उन्हां पर जित्त पाई लेई ऐ।" इसदा मतलब एह् ऐ कि असां शतान गी हराई दित्ता ऐ। कैंह्? कि'यां कि मेरे च जेह्ड़ा ऐ, ओह् उन्हां सभां कन्नै म्हान ऐ जेह्ड़ा इस दुनिया च ऐ। तुसां दिक्खो कि तुस जिस चीज पर यकीन करदे ओ, ओह् चीज तुं'दे जीवन च ताकतवर होंग। जे तुआकी लगदा ऐ कि नशा छड़ना तुं'दे आस्तै मुश्किल ऐ, तां एहो जेहा ही होंग। पर जे तुस मन्नी लो कि तुस जेह्ड़ा करना चांह्दे ओ, तुस ओह् सब करी सकदे ओ, कन्नै जे तुआकी इक सैकंड बी लैना पे, तां इक मिंट दा जां इक घैंटे दा वक्त लो। पर एह् ना सोचो कि में अपने बाकी दे जीवन च कि'यां बनी रेही पांग। एहो जेहा सोचो कि अगले 5 मिंट तक में एहो जेहा करी सकदा हां। में इस लालच गी अगले इक घैंटे तक रोकी सकदा हां। बल्कि एहो जिहियां चीजां, जिसलै में सिगरट पीना बंद कीता, जिंजर, जेह्ड़ी शायद छोटी जेही गल्ल ऐ, तुआकी पता ऐ, जिस कन्नै लोक निपटदे हन, पर एह् मेरे आस्तै काफी मुश्किल ही। कन्नै मिगी याद ऐ कि जिसलै हर दिन में बगैर सिगरट पिए रैंह्दी ही, तां अगला दिन जरा ज्यादा असान लगदा हा, पर मेरे आस्तै मुश्किल हा। पर मिगी गलाना होंग कि शायद पैह्ला हफ्ता मुश्किल हा, पर मिगी लग्गेआ कि में 30 दिनां तक कि'यां रेही पांग। पर असल च हून एह् मेरे आस्तै लड़ाई निं रेही। एहो जेहा वक्त बी हा जिसलै में गुस्सा होई जंदी ही जां कुसै चीज आस्तै नाराज होई जंदी ही जां मिगी ज्यादा तनाव होई जंदा हा, कन्नै एह् आदत दी बजह कन्नै हा। मिगी पैह्ला विचार औंदा हा, "ओह्, तुआकी मालूम ऐ, में जा के इक सिगरट पी लेआं।" पर हुन एहो जेहा निं लगदा। बगैर सिगरट पीते ही एह् सारे साल एह् सब करने दी आखरी चीज होंग जेह्दे बारे च में सोचंग। तां तुस बी बदली सकदे ओ, तुस पूरी तरह ने आजाद होई सकदे ओ। यीशु तुआकी आजाद करी दित्ता ऐ, बस तुआकी इस पर यकीन करना ऐ। सवेरे उट्ठी के गलाओ, "में इस कन्नै आजाद हां, मिगी सिर्फ इक ही चीज दी लत्त ऐ, ओह् हैन यीशु। में उन्हां गी पाई लित्ता ऐ, पर इस दे अलावा मेरे अल कुछ निं ऐ।" मिगी सिर्फ इक्को चीज दी लत्त ही, ओह् हे यीशु, कन्नै में उन्हां गी पाई लित्ता ऐ, पर इस दे अलावा मेरे अल होर कुछ बी नेईं ऐ। असां गी एह् समझना जरूरी ऐ कि साढ़ा हर इक मसला, हर इक नशा, हर इक विचार, हर इक डर प्रभु दे वचन कन्नै ढकेआ होया ऐ। हर इक चीज आस्तै इक जवाब ऐ जिसदी साकी जरूरत ऐ। कदें-कदें लोकी गलांगे, "चंगा, तां एह् सच उस पर लागू निं होंदा जिस कन्नै में निपटे दा ऐं।" पर यीशु सारेआं गी ढक्की लित्ता ऐ। 100 पुत्तर जिसगी आजाद करंग, ओह् जरूर आजाद ऐ। कन्नै बाइबल गलांदी ऐ कि सारी प्रतिज्ञावां ओह्दे आस्तै हन, कन्नै एह् एहो जेहा निं ऐ कि जिस कुसै गी एह् प्रतिज्ञा मिलंग। असां सारे एहो जेहे ही हन। पर जेह्ड़ा कोई बी ओह् करंग जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन, कन्नै व्यवस्था विवरण च बी एहो जेहा ही वचन ऐ जेह्ड़ा गलांदा ऐ कि एहो जेहा गलाना बंद करो कि एह् मेरे आस्तै मुश्किल ऐ। एहो जेहा गलाना बंद करो कि मेरे आस्तै मुश्किल ऐ। कन्नै इस आस्तै इक चीज ऐ जेह्ड़ी तुआकी इस वक्त करनी ऐ। जे तुं'दे अग्गें कोई एहो जेही चुनौती ऐ जेह्ड़ी काफी मुश्किल ऐ, तां एह् गलाना बंद करो कि मेरे आस्तै मुश्किल ऐ, बजाए इस दे कि कोई होर एह् गलांदा ऐ। कन्नै जे असां स्हेई चीजां गलाने लगङ, जेह्ड़ी प्रभु कन्नै सैह्मति च लेआंदियां हन, कन्नै साढ़ी दमाग गी नमां बनांदियां हन, तां जिन्ना ज्यादा अस स्हेई सोचगे, उन्ना ही ज्यादा स्हेई गलांगे। जिन्ना ज्यादा अस स्हेई गलांगे, उन्ना ज्यादा स्हेई सोचगे, कन्नै इस तरीके कन्नै साढ़े दमाग गी नमां बनाने आस्तै इक चक्कर बनी जांग। कन्नै तौली ज्यादा देर तक नकारात्मक सोचने पर तुसां गी लंबे समें तक तकलीफ होने लगंग। जि'यां कि में नकारात्मक सोचना लग्गां, तां फिर में कुछ एहो जेहा गलाई सकदी आं जेह्ड़ा स्हेई नेईं ऐ। में कुछ गल्लां गलाई सकदी आं जिस कन्नै मेरा आनंद खत्म होई जाए। तुस जानदे ओ, ओह् कन्नै फिरी एही इक तरह तो नेईं कीता में, कोई शुक्रिया नेईं, में उत्थै फिरी निं जांग। स्हेई ऐ। एहो जे काफी कुछ, एह् सब बक्खरे-बक्खरे सवाल डर तो निकले हन। नशे दे कन्नै इक डर होंदा ऐ कि असां उत्थै वापस निं जांग, जित्थै असां दे कन्नै इस आस्तै जाना निं चांह्दे। उन्हां विचारां कन्नै जेह्ड़े साढ़े मन च आंदे हन। एह् इक डर दा कारण ऐ। कन्नै इस आस्तै इसदे बारे च इत्थै इक सवाल ऐ। एह् पेंसिल्वेनिया तों मिशेल दा ऐ। कन्नै ओह् गलांदी ऐ, "में दुश्मन दे हमला कन्नै निपटदे होए अपने गी ज्यादा समर्थी मसूस करदी आं, पर कदें-कदें मेरा मन शक कन्नै डर तों भरी जांदा ऐ, कन्नै कदें-कदें एह् काफी डरावना होंदा ऐ।" स्हेई ऐ। खैर, निं डरने दे बारे च बाइबल च सिर्फ इक ही असली कारण दसदी ऐ, कन्नै ओह् ऐ, "डर नेईं, कि'यां के में तेरे कन्नै आं।" इस आस्तै आपूं दे दम पर डर कन्नै डरना बेकार ऐ। सब तो पैह्लें तुआकी एह् जानना जरूरी ऐ कि प्रभु तुं'दे कन्नै हन। दूजा, में चांह्दी आं कि तुस जानी लो कि डर इक रूह ऐ जेह्ड़ी भावनावां पैदा करदी ऐ। बाइबल गलांदी ऐ, प्रभु साकी डर दी निं, बल्कि सामर्थ कन्नै, प्यार कन्नै, खरे मन दी रूह दित्ती ऐ। पर जिसलै बाइबल गलांदी ऐ कि डर निं, तां इसदा मतलब एह् निं कि डर मसूस करने दी हिम्मत निं करना। पर डर दा मतलब एह् निं ऐ कि आपूं गी डर गी सौंपी देना। असल च डर अक्खर दा मतलब ऐ उड़ी जाओ जां नस्सी जाओ, जां असां च फिकर दे जां डर दे विचार आई सकदे हन। में इत्थै बेही के एहो जेहा निं गलाई सकदी कि मेरे मन पर फिकर दा हमला कदें निं होंग, कि'यां के एह् एहो जेहा ऐ, कन्नै कदें-कदें में इस कन्नै बाह्र जाना चांह्दी आं। मेरे मन पर फिकर दा हमला कदें निं होंग, एह् में निं गलाई सकदी, कि'यां के एहो जेहा ऐ, कदें-कदें में इस तों बाह्र जाना चांह्दी आं। पर मेरे दिल च सिर्फ इक गल्ल आंदी ऐ, कन्नै शायद इस आस्तै कि'यां के एह् मेरे दिल च तुं'दे आस्तै आए, में दिक्खेआ ऐ कि मेरे मन कन्नै होर बी ज्यादा मुश्किल वक्त आंदा ऐ जिसलै में असल च, असल च, असल च थकी होंदी आं। मसाल आस्तै, जिसलै में बाह्र जाई के हफ्ते दे आखर च कोई सभा लैंदी आं, तां में सभा च आपूं गी पूरी तरह सखाने दे आस्तै देई दिंदी आं। कन्नै में उत्थै सफर करी के गेई आं, में सफर करी के वापस आई आं, में सभा लित्ती ऐ, में अनजान बिस्तर पर सोई, में थकी होई आं, कन्नै मिगी पता लग्गेआ कि में जे चौकन्नी ना रेहां, तां मेरी भावनावां गी असानी तो चोट पुज्जी सकदी ऐ। तुआरे दी मेरी सभा दे बाद एह् इकदम असानी कन्नै होई जंदा ऐ, कन्नै में तौली डेव पर नराज होई जंदी आं। जे नार्मल तरीके ने कोई मिगी आखे, तां में गलाई सकदी आं कि इक कारण होंदा ऐ, पर उस दिन मेरी भावनावां गी असानी कन्नै चोट पुज्जी सकदी ऐ। इस आस्तै में सिक्खी लैता ऐ कि तुआरे दी सभा दे बाद मिगी एह् ध्यान रक्खना होग कि में एहो जेहा कम्म नेईं करङ जेह्ड़ा मेरे आस्तै काफी सोचने आह्ला होए, जां कुछ एहो जेहा जिस कन्नै मिगी ज्यादा तनाव होए। मिगी कुछ एहो जेहा करना होंदा ऐ जिस च मिगी आनंद मिले, कन्नै मिगी एहो जेह् लोकां दे बिच रैह्ना जरूरी होंदा ऐ जिंदे कन्नै में आनंदित रैह्ङ। इस आस्तै जिसलै बी तुस थके होए ओ, तुआकी एह् ध्यान रक्खना होंदा ऐ कि तुस आपूं गी देख रेख करो, कि'यां के जे तुस हर वक्त थके होए होंग, कन्नै असल च मिगी लगदा ऐ कि इस वक्त शायद में काफी सारे लोकां दी सेवकाई करे करदी आं जेह्ड़े मिगी हल्ले दिक्खा दे हन। जे तुस हर वक्त थके होए ओ, तां तुआकी 3 जां 4 घंटेआं तक सोना चाहिदा ऐ। जे तुस एहो जेह् बंदे ओ जिन्हां गी 8 घंटे दी खरी नींद मिली पांग, तां उन्हां दिनां च अपनी सोच गी स्हेई रक्खना तुं'दे आस्तै किन्ना असान होंग। 1 पतरस 5 जेह्ड़ा गलांदा ऐ, ओह् मिगी पसंद ऐ, "विरोधी हालात आस्तै चौकन्ने र'वो, कि'यां के तुं'दा दुश्मन शतान गरजने आह्ले शेर दी नाई ऐ, तोपदा रैंह्दा ऐ कि कुसै गी फाड़ खाए।" तां शतान जिस कुसै पर चाहे गरज निं सकदा, ओह् स्हेई बंदे दी तलाश च रैंह्दा ऐ। ओह् उन्हां लोकां पर गरजदा ऐ जिंदा जीवन असंतुलित हुंदा ऐ। हुन तुआकी मालूम ऐ कि इस कन्नै मेरा केह् मतलब ऐ? में एह् गलाई सकदी आं, जिंजर, कि मेरे जीवन च केई-केई साल एहो जेह् हे जिसलै मिगी कम्म करने दी बड़ी लत्त ही। मेरा मतलब, कन्नै हुन में जिसलै बी सोचने जांदी आं, तां कोई ना कोई कम्म जरूर रैंह्दा ऐ जे में करना चाह्वां तां। पर हुन में अपने जीवन गी इस तरीके कन्नै संवारी लैता ऐ। मेरा मतलब ऐ, सवेरे 5 बजे इस तरीके कन्नै मेरा, जां फिरी में प्यार कन्नै अपनी आराम कुर्सी पर बेही जन्नी आं, जिसगी में इलाज कुर्सी मनदी आं। में दिक्खेआ कि में बाकी दियां चीजां शामीं करी लैती ही। खास करियै तुआकी मालूम ऐ कि'यां कि हुन तक में कुछ साल जी लित्ते हन, कन्नै कुछ साल जीने बाकी हन। उन्ना ही ज्यादा कम्म मिगी करना बाकी ऐ। शाम गी कुछ वक्त मिगी शैह्र च जाना पौंदा ऐ, कन्नै कुछ घैंटे शांति च। बाकी दा, जि'यां मिगी लगदा ऐ, अजकल खास तौर पर साढ़े समाज च जबरदस्त दबाव लोकां पर पाया जंदा ऐ। हर इक गी उम्मीदां न, हर इक जन मंग करदा ऐ कि कदें-कदें तुआकी एहो जेहा लगदा ऐ कि एह् जरूरत तो ज्यादा होई गेआ ऐ, कन्नै इस आस्तै तुस आखर च एहो जेहा सोचने लगदे ओ कि तुआकी एह् करदे रैह्ना ऐ, करदे रैह्ना ऐ, कन्नै बस करदे रैह्ना ऐ, करदे रैह्ना ऐ, करदे, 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 करदे रैह्ना ऐ, कैंह् कि इन्ना मंगां कि पूरा करी सकिए। पर तौले तुस गलाना सिक्खी जांगे कि मिगी आराम करन दी लोड़ ऐ, मिगी कुछ सोने दी लोड़ ऐ, मिगी कुछ नींद लैने दी लोड़ ऐ, मिगी कुछ आनंद मनान दी लोड़ ऐ। कन्नै तुसां ओह् करंग, तुस पांग कि दुश्मन दा तुंदी सोच पर काबू पाना मुश्किल होए करदा ऐ। हुन एह् सब प्रभु दे वचन दे जानने पर तौले ही लागू करने आंदा ऐ। बाइबल गलांदी ऐ कि साढ़े युद्ध दे हथियार शरीरक नेईं बल्कि रूहानी हन, जेह्ड़े सारे मजबूत गढ़े गी ढाई देने आह्ले हन। साढ़े अल बी हथियार हन, ओह् शारीरिक नेईं बल्कि ओह् रूहानी हन। कन्नै प्रभु दा वचन पैह्ले दर्जे दा हथियार ऐ जेह्ड़ा साढ़े अल ऐ। यीशु कन्नै इत्थै लूका 4 च लिखेआ ऐ, "जिसलै दुश्मन द्वारा परखे गे तां शतान उंदे मन च कुछ पाया जेह्ड़ा कि सच नेईं हा।" ओह् जानदे हे, उन्नै गलाया, "एहो जेहा लिखेआ हा।" कन्नै उन्नै कि झूठ गी नकारेआ। लगभग चार चक्करां बाद बाइबल गलांदी ऐ कि शतान इक होर स्हेई मौके दा इंतजार करदे होई दूर चली गेआ। तुसां उसगी दूर करी सकदे ओ। में एह् निं गलांदी कि ओह् वापस निं आंग, पर जे तुस प्रभु दा वचन गलाया तां उसगी एह् वचन सुनना पौंग। ते अपने बारे च जानना, कन्नै एह् जानना कि साढ़ा बचाव कदें घट्ट होंदा ऐ, असां कदें कमजोर होई जंदे आं। कन्नै जिसलै असां गी विचार आन ते सामना करने आस्तै तौले ही प्रभु दे वचन दा इस्तेमाल करियै तुस जानदे ओ कि असल च बाइबल गलांदी कि एह् शतान दा सामना करो, ओह् तुंदे अग्गें ओह् नस्सी जांग। एह् पतरस 5 च ऐ, कन्नै एह् मेरे जीवन च असल च इक होर बड्डी, बड्डी, बड़ी गल्ल ही। कुसै बी चीज दा फैसला लैन दे 15 मिंट पैह्लां तक शतान गी तुंदे दमाग कन्नै खेलने ना देओ। जि'यां कि सुच्ची रूह तुआकी सचेत करदी ऐ, हुन एही लो। जिस बेल्लै सुच्ची रूह तुसां गी सचेत करदी ऐ ते तुस ओह् चीज सोचे दे ओ जेह्ड़ा तुआकी सोचना नेईं चाहिदा ऐ, उस वक्त तुसां गी इसदे खलाफ आई जाना चाहिदा ऐ। कन्नै कदें-कदें एह् तुआकी एहो जेहा गलाने च मदद करन कि नेईं, में एह् नेईं सोचंग। हां, एह् खरा ऐ। फिनिक्स तों डानका एह् कन्नै ओह् गलांदी ऐ कि मेरे शौहर 3 साल पैह्लें चली बस्से। उं'दे मरने दे बाद मिगी पता लग्गेआ कि उं'दा कुसै जनानी कन्नै बी रिश्ता हा, पर में उ'नेंगी माफ करी दित्ता। पर हर दिन मेरे दमागै च आंदा रौंह्दा ऐ। में इ'नें विचारां गी किस तरह अपने मन तों दूर रक्खां? खैर, मिगी लगदा ऐ कि एह् तुं'दे आस्तै बी एही जवाब ऐ, डॉन, जेह्ड़ा में हले गलाया ऐ। इसगी सिर्फ तुं'दे हालातां पर खास तरीके कन्नै लागू करना होग। तुसां दिक्खो कि प्रभु दा वचन इन्ना कीमती ऐ कि तुसां इसगी 10 अलग-अलग हालातां पर लाई सकदे ओ। कन्नै तुस इन्ना कि इन्ना हालातां च खास तौर पर लाई सकदे ओ। सब तों पैह्लां, मिगी एह् हमेशा याद रक्खना खरा लगदा ऐ कि दुखी लोक दूजेआं गी दुख पजांदे हन। इस आस्तै मिगी यकीन ऐ कि तुसें सब तों दुखी ओ ते तुआकी पता लग्गेआ ऐ कि जिस बंदे कन्नै तुस प्यार कीता हा, कन्नै ब्याह् कीता हा, ओह् तुं'दे पति बेवफा रेहा। खैर, कुसै ना कुसै तरीके तो उ'नें तुआकी दुख पजाया ऐ। सब तों पैह्लां शतान चांह्दा ऐ कि तुस एह् सोचो कि तुं'दे कन्नै कुछ गलत ऐ। जे तुस बेहतर हुंदी, जे तुस किन्ना कुछ कीता हुंदा, तां तुसां ओह् कीता हुंदा, जे तुस कुछ होर कीता हुंदा। तुआकी एह् जानने दी लोड़ ऐ कि तुस मसीह च कु'न ओ, कन्नै तुआकी गलाना ऐ कि शायद में इक खरी बीवी निं बनी पाई, तां बी उसदे अल कोई कारण निं हा कि ओह् एहो जेहा करे जेह्ड़ी में निं आं। हुन में चांह्दी आं कि तुस समझी लो कि में अपनी बाकी जिंदगी तुं'दे गी बर्बाद नेईं करने दिंगी। मिगी लगदा ऐ कि इस बेल्लै असल च में तुं'दे आस्तै इक मजबूत वचन ऐ। तुआकी अज्ज ही फैसला करना होग, झूठे गी पिच्छे छड़दे होए खरी चीजां तरफ बधो। हुन जित्थे तक असां विचारां दा सवाल ऐ, जेह्ड़ा तुं'दे मन च बार-बार औंदे रैंह्दे हन, शायद तुआकी कुछ नोएं दोस्त बनाने दी लोड़ ऐ, तुआकी कुछ नोई चीजां करन दी लोड़ ऐ। जिसलै में इस तरीके दे विचारां तो दुखी ही, तां में अपने आस्तै इक नई चीज पाई, कन्नै मेरे मन तो हाले तक नेईं निकलेआ। में असल च पाया कि कुछ होर करने आस्तै बाह्र जाई के कुछ एहो जेहा करना जेह्ड़ा इकदम अलग ऐ। तुस जानदे ओ, कन्नै तुस उन्हां लोकां दे विच नेईं जाओ जेह्ड़े हर वक्त तुआड़ी इस तरीके दी गल्लां च वापस खिचदे हन। बस उठो कन्नै कुछ करने आस्तै बाह्र जाओ, जाई के कुसै दी मदद करो जां कुसै एहो जेह् बंदे गी तोपो जेह्ड़ा तुसां गी बी ज्यादा दुखी ऐ, कन्नै उन्हां गी खुशी देने दी कोशिश करो, कन्नै उं'दी मदद करो। खास गल्ल एह् ऐ कि एह् चीजां इक राती च निं बदलदियां। जिसलै तुआकी गैह्राई तो चोट पुजदी ऐ, कन्नै मिगी यकीन ऐ कि तुआकी पुज्जी ऐ, तुं'दी रूह गी चोट पुज्जी ऐ, तुं'दी भावनावां गी चोट पुज्जी ऐ, कन्नै सिर्फ प्रभु इस चोट गी स्हेई करी सकदे हन। तां इक बारी फिरी, जि'यां कि में गलाया, कन्नै दूजे सवाल दा बी जवाब दित्ता, कन्नै में जरूरत तो ज्यादा रूहानी बनने दी कोशिश निं करे करदी आं। एह् इक तरह तो असल च जरूरी ऐ। तुआकी प्रभु कन्नै वक्त गुजारना चाहिदा ऐ। हर दिन उं'दे अल जाओ, "प्रभु, में इत्थै आं, में आपूं स्हेई मसूस निं करे करदा, पर तुसां वादा कीता ऐ, तुस मिगी खरा रखगे, बदले च सोह्नापन दिंगे, मेरे सोह्ने दे बदले आनंद दा तेल दिंगे, भारीपन दी रूह दे बदले मिगी स्तुति दे कपड़े दिंगे।" असल च यशायाह 61:7 च तुं'दे आस्तै इक वचन ऐ जेह्ड़ा में गलांदी आं, तुं'दी परेशानी दे बदले प्रभु तुसां गी अशीशां दा इक डबल हिस्सा दिंगे। तुं'दी पैह्ले दी परेशानी दे बदले प्रभु तुसां गी डबल अशीश दिंगे। में इसगी तुं'दे दुख दे बदले डबल खुशी आखदी आं। कन्नै जे तुस इन्हां प्रतिज्ञावां गी पकड़े रैंह्ग, असल च प्रभु पर यकीन करंग कि ओह् तुं'दी यादां गी कन्नै भावनावां गी चंगाई देंगे, तां ओह् जरूर एहो जेहा करंग। शायद एह् इक रात च ना होए, पर थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै एह् जरूर होंग। पर में तुसें गी इक गल्ल आखी सकदी आं, हार निं मन्नो, कि'यां कि जे तुस इन्हां सिद्धांतां गी लगाया जेह्ड़े में तुआकी सखाए दी आं, तां तुस हमेशा आस्तै इस तरह निं रैंह्ग। तुआकी आपूं गी मदद करनी होंग। तुआकी मन दे बारे च उन्हां सारियां चीजां गी समझना होंग। मन दा अध्ययन करो, हर दिन मन दे बारे च वचन पढ़ो, सोचने दे बारे च बाइबल जेह्ड़ा गलांदी ऐ, उसदा मनन करो, मन पर लिखी कताबां पढ़ो, सीरीज सुनो, डीवीडी दिक्खो। मेरा मतलब ऐ, जिसलै शतान कन्नै लड़न जाओ, तां एह् गलाना होंग, "में हारे होए शतान तो हारने आह्ला नेईं आं, में जितगा।" तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।